ما وې دا افتخار 2 ورځې مخکې د عمرې نه راغلی. अब वो एक खूबसूरत खाका पेश करने के लिए मैं दावत देता हूँ ज़हूर अहमद 3651, हजरत अली 3628 और उसके साथी. चर्चियां जाएंगी, पंगियां जाएंगी, अल्लाह तो पुण्य बिंद तो खबरी सना जो कल दर्द पिंडों में तो न करो न करेगी. अजीब खबर है सुईद पिंडों में क्यों न करो मैं करेगी. तातेरा हमारा कोस्ता सामने मर्द करना कैसे या और एक किस्तूर की चुकन यारा लेकिन यादीना अम्मा को चलना सोचो यारा वे चल कुछ दिखाओ क्या गुजार का अरे क्यों करो वला लगा कुछ दिखाना यारा दादा हमारा कपटी गमरा दमाज रखी नजरिया तेरा मेरा बाप इन्हें करने बिना तो जानते बीरो खैर में करना बीरो खैर नहीं मसरूफ जो खैर दे अब इस पे दमाना दमात सवाल जवाब रखा सवाल को सजा लतमात दवाई ना पाकिस्तान चा जोड़ करो मरे जा को धीरे संडे यारा दिल करे जो करे नो चा जो करे अल्लाह कुरान गो तो खुदनो खियारत तो खुरी यारा जदा चिशरा मोले तांतो यारा इधर सलमा उस्ताद सवाल जवाब टिको बस बच्चा जमा सवाल जवाब रखे मन सवाल का वसलिया प्रेदा जमा पली मुटी की बसे अल्लाह करी जमा क्या लती दे बगी ना मरा ताली दरेउ दुकी के मादे कहदा लूंगा बावई के माली तले सड़िया सड़िया जो करना शम्स में तोई चमाशा दा दुकी मकवा नूने खपका यार नम्मी तले तले सड़िया हदी बगी यार सच्चू बात तमला को मना لكن يجبنا تخبري دسنا ما قدر قطع قرباني ورکړه لکه سر کوجې چلې کړو خان دې په پټه کړو نمړا خان پرتا دته چلو کنه ها زماته هواتو وبو نو بس واده ټول پیسې نه پنه دا مړه تاسو قرباني ورکړي قرباني ما ورکړي زما تل کړه ته سړیا د مور د زړه انو بیا او دا برشنه ټول پیسې می په نشه یلا کسر ګلګیانو هغه مور دی الله مرشا ته سړیا د سړیا زمنا کومه हाजी दा हो नाजबिन पोडरी दिली नसते याला का दुकानात गेल सुपासा पंचमारे पुराण के करे
څوک خنجر تا ته زوم نشه ښکارمه دې ته وګوره دا څه کې وایي دې سجاد هلکه محمود الله یې مخکې دی ښه استوځئ ودرېږه خنجي ولې داسې څنګه بوځئ زما یو شرط دی څه شرط شرط دا دی چې ما سره مقابله وکړئ څه مقابله بس دا بله بلاکه مو ستا دا ټوس بیان او زه یوازې هلکه دغه ځای موږ مشوره کوو تاسو نه به د چاپلار وتښتي نو لکه یو بلنه وتښتي لکه خدای دې خیر کوي زموږ دا شرط منظور دی ښه منظور دی هلکه نو څنګه مقابله وکړئ ښه لکه چمچۍ دې غوږه خنجي ماته نه کې موږ پې ګوره عزت ګوره خنجي کسان دې مخکې پوه کړه اوس موږ مشوره کړې ده هسې نه وګټو بیا د پاني پیدا وکړه شوم او بره شوم صحیح ده اجازت دی اجازت دی یالله خیر پکې واچوئ نور خو دغه حل دی خو هلکان یاسمینه لکه شهزاده ته د کاپیټان د غرب پولیس دې اوس په دې ونیسي ستا هغه ټول خره خو زما په پټي کې ګرځي مړه ته روپۍ سړی خپل ما تړلی دي هلکه دا یې ملګری دی رانیسئ